रउर सब कोई के जोहार। आज आशा दिल्ली अंसर कमेटी होई करके रउर मन के बीच कुछ विशेष बातों के रखे के लगिन चाहिला। शायद बहुत कोई के हमनी के इन सब बातों के लेके बुरा भी लगे सकेल, काली कि हमने आज देखा थी असम में कुछ इस तरह से माहौल जैसन चला थे से कि हमरे मन सब कोई जाना थी। वही लगिन हमरे मन एक वीडियो के द्वारा रउर मन के बीच कुछ बात के शेयर करे के लगिन चाहिल। आज हमरे मन जाने के लगिन या देखे के लगिन पहल की आशा संगठन all Adivasi student association of Assam आशा के गठन हुआ या जन्म हुआ लगभग 24 साल हो गया और हमरे मन कुछ दिन पहले 24वां सालगिरह बड़े धूमधाम से मनाली भी। लेकिन इस 24 साल के कार्यकाल में हमरे मन बहुत ऐसा आदिवासी समाज में असम में ऐसा बहुत प्रकार के उन्नति या ऐसा डेवलपमेंट हर एक भाग विभागों में हमारे मन चेंजेस ऐसा देखे के लगिन पाए ही और पावाथी भी। लेकिन आशा के मेन उद्देश्य या मेन मुद्दा जे हमरे मन सब कोई जानिल कि हमनी के हक, हमनी के अधिकार जे हमनी के 1996 के बाद जे हमनी के जातीय पिता जस्टिन लकड़ा देव के द्वारा जे संगठन गठन होलक, उस समय में ऐसा बहुत प्रकार के संगठन में नियम नीति मन बनाल रहलक। हमनी नहीं रहली पर हमनी के बताएन लीडर मन हमरे मन जानीला कि बहुत प्रकार के ऐसा नियम नीति मन बनल रहलक। उस लीडर मन हमनी के बीच में एखनो भी है असम में, मन बहुत पुराना है खैन और हमनी मन के बहुत सम्मान करीला रउर मन के कि रउर मन जे इस आशा संगठन के गठन करे के लगी बहुत ऐसा प्रकार के समस्या के साथ दौर गुजीर है। रउर मन के साथ बहुत ऐसा संकट के समय में रउर मन जंगल जुड़े या फिर बांस गाड़ी या गाड़ी मन में जब रउर मन सफ़र करत रह, जब इस संगठन के गठन करे के समय में बहुत प्रकार के समस्या रउर मन के साथ होवत रहे, अपना सही नाम सही पहचान के रउरे मन बताए लगी नहीं सकत रहलन। ऐसा ऐसा हमनी के लीडर्स मन बताएन और रियल बात सच बात लगे, इस सब फैक्ट बात लगे हमनी मानीला। और रउरे मन जे फाउंडर्स लीडर्स गोमके मन रउर मन जैत के लगिन बहुत कुछ गवा हैं, अपन लाइफ अपन जीवन जैत के लगिन दी हैं। एक बहुत महत्वपूर्ण समय जैत के लगिन रउर मन योगदान के हैं और हमनी तहे दिल से रउर मन के सलाम करिल और हमेशा सलाम करते हुए आवाब। लेकिन हमने उस समय जे संविधान या कोई नियम नीति ऐसा बनल जाए रहा, उस नियम नीति से हमने मन इस समय में कुछ ऐसा टाइप देखे के लगिन पविला कि कुछ भटक जाए या कोई रास्ता अलग टाइप चुने के रकम हमरे मन कुछ प्रकार ऐसा दिख पैला। आज हमनी के हक हमनी के अधिकार लगिन हमरे मन 22-24 सालों से हमरे मन होंग्राम लड़ते हुए दबी जनाते हुए आवाती सरकार ठिन से। हमनी मन हर एक प्रकार के रास्ता अपनाती, बड़े बड़े हमनी मन धरना प्रोग्राम करा थी, बड़े बड़े अनगिनित ऐसा गोनोखोमा बे महारैली या सरकार टिन हमरे मन अनगिनितों में मेमोरेंडम ऐसा सबमिट करते हुए आवा थी। लेकिन हमनी के हक आज तक पूरा नहीं है। असम में हमनी के एसटी के दर्जा अभी तक देवाल नहीं जाए। जब जब हमनी कदम उठैल या जोरदार से हमनी स्लोगन करीला, हमनी के सरकार कुछ न कुछ छोटा मोटा ऐसा एग्रीमेंट जैसन कुछ कामों मन के संधि के हमनी के दाबी के अटकाए के रखेल ऐसा कुछ दिशे के लगिन देखे के लगिन हमरे मन पाविला। लेकिन उस समय जे हमनी के जातीय पिता जस्टिन लकड़ा देव द्वारा जे संगठन गठन होलक, जे नियम नीति मन बनाल जा रहलक, उस उकर से हमरे मन कुछ अलग ही एखन दिख पाइला। वही लगिन हमनी कुछ बात के रखे के लगिन चाहिला। आज जे हमनी ऑल ओवर असम में जे संगठन है आशा संगठन, चाहे प्राइमरी यूनिट हो, चाहे आंचलिक कमेटी हो, चाहे डिस्ट्रिक्ट कमेटी या यहाँ तक हमनी के दिल्ली इंसर कमेटी, हमनी आज central executive committee के नेतृत्व में हमरे मन चला थी। आज हमनी मन रउर मन के अंगली धर के चले के लगिन चाहिला। हर एक संगठन के काम, जो भी काम डॉक्यूमेंट्सली काम हो, जो भी काम हो, हमनी रउर मन से सलाह लेके चले के लगिन चाहिला हर एक कदम पर संगठन के कामों पर। लेकिन हमरे मन कुछ एखन जेकर नेतृत्व हमनी मन चले के लगिन चाहिला और रउर मन के बीच में हमने कुछ ऐसा खिली मिली या फिर अपने आप के बीच में मिलना, एक दूसरे में अनबन ऐसा कुछ हमरे मन देखे के लगिन पवा थी रउर मन के बीच में। आज। भले ही हमनी के स्पष्ट रूप से हमनी के लीडर मन कही देवे ना कि संगठन एकटा है, ओहे जातीय पिता लेट जस्टिन लकड़ा देव के द्वारा जे संगठन बइन है, उकरे ऑर्गेनाइजेशन के हमनी चला थी बोल, भले ही हमार लीडर मन स्पष्ट रूप से कही देवन, लेकिन आज के डेट में जे ग्रास लेवल से लेकर के अपर लेवल तक जे जितने भी संगठन में जुड़ल आशा कर्मकर्ता मेंबर्स मन हैं, सभी कोई जानें कि आज के डेट में संगठन हमनी के विभाग है। आज हमनी मन देखे खुद पाइला कि जे असम में आदिवासी महासभा होएला, साल में एक बार दू दुटा प्रेसिडेंट सेक्रेटरी के नेतृत्व में चलाते। आज के डेट में आज धरना कार्यसूची मन अपन डिमांड कर लगे रखा है, एक ही ठो जगह में दू दुटा प्रेसिडेंट सेक्रेटरी के नेतृत्व में चलाते। पेपर स्टेटमेंट मन में हमरे मन देखे लगिन पहिला दू दुटा प्रेसिडेंट सेक्रेटरी के नेतृत्व में चलाते। तो ऐसा ऐसा हमनी के कमजोरी या ऐसा हालात मन के हमरे मन खुद दिखाई देवे थी और हमरे मन के बीच में सब जानन। एखन लगभग असम में देखे गेले आज हमार जे इस समस्या मन जैसन बहन है, हमनी जैसन छोटो लेवल के जे डिस्ट्रिक्ट कमेटी या आंचलिक कमेटी जैसन मेंबर्स मगर तो कोई ऐसा इकर में हाथ नहीं खे या मगर कोनो ऐसा बात नहीं हुई है। जे आज 2014-15 के बीचों में जे होलक और मन के बीच में भाग विभागों में, इकर में हमनी के कोई ऐसा बात भी नहीं खे। आज रौरे मन के बीच में जे भी अनबन होलक, रौर मन इस समस्या के उत्पन्न कर रहा है, तो रौर मन के समस्या के समाधान करे लगतक, लेकिन इस समस्या के हमनी मन भी अपने से समाधान करे लगिन कई बार कोशिश कई रही। ऐसे सिर्फ यहाँ न होए, असम में भी कई डिस्ट्रिक्ट कमेटी या सेंट्रल के रे मेंबर्स मन कई बार एक करे लगिन कोशिश कई रहन, या हमनी के गुवाहाटी में सेंट्रल ऑफिस है, वहाँ भी कई बार दियो ग्रुप के बोला के लगिन कोशिश कर रहलन। एकटा ग्रुप आयल तो एकटा ग्रुप नहीं आवेला, वहाँ भी नाकाम रहलन मिलाए के लगिन। और यहाँ दिल्ली में भी हमरे मन धरना कार्यसूची के द्वारा भी हमनी मन कई बार बोला ही, एक एक ग्रुप आयल तो एक ग्रुप नहीं आवेला। हमनी मन यहाँ दिल्ली में जे आदिवासी जातीय करम उत्सव होएला, उकर द्वारा भी हमनी मन कई बार दोनों कमेटी के बुलाए के लागिन कोशिश कर रही कि का पता करम के द्वारा दियो कमेटी आवी और मिल जावन सब, तो जाइत के लागिन भले भी लाखों हजारों आदिवासी जाइत के लागिन भाल भी बोल के हमरे मन इस सोच के कई बार कदम उठाई, लेकिन ए ग्रुप आवेल तो कभी बी ग्रुप नहीं आवेला, ऐसा टाइप बात मन हुई है। और जब जब हमनी रौरे मन के एक करे के लगिन कदम उठाई, हमनी के ऊपर ऐसा प्रेशर मन भी आए कि बहुत बड़का रिक्स है के या फिर इटा असम के समस्या लगे असम में समाधान हुई, लेकिन आज तक समाधान हो के हमरे मन देखे के लगी नहीं पुआ थी इन सब बातों के। और कभी कभार बोलल जाए कि आशा के इटा समस्या लगे आशा मिले के परी बोल के भी हमने के कई बार ऐसा कदम मन बातों मन बुझल हैं, लेकिन हमने भी तो है आशा संगठन के मेंबर्स मन लगी, चाहे हमने छोटे लगी, छोटे लेवल लेकर लगी, लेकिन हमने भी तो है संगठन के मेंबर्स लगी, आशा और मन एक करे लगी चाहते हैं। लेकिन ऐसा हमने के साथ नाकामयाबी मिल है। ऐसा ऐसा कदम उठाते हुए भी हमने हमनी के सोच में हमनी के सफलता नहीं मिले। हमनी के आज हमरे मन जानीला असम में कि असम में हमनी के आदिवासी समाज में हमनी के संगठन या हमनी के आदिवासी समाज में कई ऐसा संगठन है और हमनी यदि एक हो आप, एकता हो आप, तो हमनी के लीडर मन भी जाने ना कि असम असम बेसिस में सबसे पावरफुल या ताकतवर हमनी के रहे आदिवासी एक संगठन रहे बोल के हमनी के जाने। जैसन कि हमनी खूब देखे के लगिन पुआ थी कि एखन आशा ए ग्रुप, बी ग्रुप, फिर हमनी के एनसी ग्रुप है, संताली समाज है, संताली स्टूडेंट यूनियन है। तो हमनी यदि एक हो आप और हमनी के मोटा भी एक है, हमनी के मोटो भी एक है, हमनी के रास्ता एकटा है, हमनी सब एकटा हक लगिन लड़ा थी। यदि हमनी एक करके, एक हुई के, एकता हुई के हमनी के मांग अधिकार के लगिन हमें आवाज़ उठाब, शायद हमनी के लागल कहीं ना कहीं हमनी के जे कामयाबी के पीछे हमनी भागा थी, हमनी के जल्दी हासिल मिली, हासिल हुई हमार लगिन, ऐसा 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 लागेला। शायद हमनी के बात मन के और मन के बुरा भी लगे पड़ेल, बोलन कि छोटो मुँह बड़ी बात, वो रकम बात एक हमरे मन राखे लगिन चाहिला। भले ही हमनी के बात मन के रौरे मन नहीं रखा, लेकिन जाइत के लगिन या जाइत के ली के एक रौर मन के सोचे के लगी सब बात मन के ली के। आज रौरे मन हमनी के हिदायत दवे ना कि लीडरशिप के बारे में हमनी के कई बार दिल्ली आए के हमार लीडर मन भूल के जाहन। और हमने मानिल भी राहुल मन के कि एक लीडरशिप वह कर सकेला जेकर अंदर बहुत बड़का सहन शक्ति होवेला, जे कि सब कोई के एक साथ लेके चलेला, बड़े छोटो, अपने आप के कभी लीडर बोल के नहीं गिनेला। अगर जैत के लगिन, भलाई के लगिन एक कदम या एक सीढ़ी नीचे होए लागी तो हमरे मन नीचे हुई के भी चलब। ऐसा टाइप हमने के सलाह देवन लीडरशिप किसन करे लगी बोल के। तो हमने तो वही रकम जैसन रौरे मन सलाह दी है, वही रकम हमने चला थी। हमने के जे हमने के सर्किल में जितनी भी कमेटी है, वही रकम हमने रौर में जैसन हिदायत दी है, वही रकम हमने चला थी। और हमने बोले के लगिन चाहिए कि हमने के जे समाज में और भी ऐसा शिक्षित मेंबर्स मन हैं, संगठन में काम करने हारा पढ़ा लिखा ऐसा व्यक्ति बहुत आते जाते हैं। हमने के आज हर एक संगठन या ऐसा समाज में हर एक ऐसा संविधान या नियम नीति मन बनाल जाएला कि पीरियड रहेला, एकटा कार्यकाल रहेला। आज शायद हमरे मन देखे के लगिन पहला हमने के असम में चाहे यूनिट कमेटी हो या अंचलिक कमेटी हो या डिस्ट्रिक्ट कमेटी, शायद हर एक कमेटी के एक पीरियड तक खत्म हो जाए, कार्यकाल खत्म हो जाए और हमने के पीछे और भी ऐसा शिक्षित मेंबर्स मन आहन, पढ़ा लिखा आहन, तो शायद वो मन के भी हमने के मौका देना या देवे जरूरी है। और जब मौका देबै तब ना हमने के सोसाइटी, हमने के समाज में और भी संगठन के द्वारा काम काज करते हुए एक आगे बढ़े के लगिन सकबन हो मन। हमने के कहना यह है कि हमने के कमेटी के जे कार्यकाल खत्म हो गया, हमने के रिफॉर्म करे के जरूरी है। आने वाला समय में हमने के जे है उमन के भी मौका देना जरूरी है। शायद हमने के बातों मन के रौरे मन के फिर से बोले चाहिए कि बुरा भी लगे सके अछि जे आसाम में हमने के जे सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी में जे मेंबर्स मन हैं, रौर मन के नेतृत्व में हमारे मन चले लगिन चाहिला, सही रास्ता चले लगिन चाहिला। आज रौरे मन के ऊपरे बहुत बड़का ऐसा जिम्मेदारी है। आज हजारों, लाखों, लाखों का करोड़ों आदिवासी परिवार मन के लगिन रौर मन के काम करे के लगिन मौका मिल है और रौर मन बहुत खुशनसीब है can कि इतने लाखों करोड़ों आदमी मन के सेवा करे के लगिन या आगे बढ़े के लगिन मौका मिले। और हमनी सब लगिन या हमनी के आने वाला समय के लगिन भविष्य रौर मन के भी हाथ में भी है, खाली कि रौर मन जैसन चलावा दिखावा वही रास्ता चलाए हुई। और हमने असम के जे जितने भी हमने के घर परिवार के भाई बहन मान जितने भी शिक्षित हैं, सभी को इसे यह बोले के लगिन चाहिए कि हमने के देरी करे नहीं लगी, हमने देरी करते जाती। हमने के जागरूकता होए लगी, सही गलत के हमने के पहचान करेगा है। हमने सब कोई पढ़ा लिखा ही। प्यार भरा जोहार जानाथ। आइज हमनी आसाद एलियंसर कमेटी होई के एक पब्लिक ओपिनियन कॉन्फ्रेंस मीटिंग रही यहाँ। तो हमनी के पर्पस तो एहेठू लगे कि जिस प्रकार से आइज हमनी देखे पावा थी कि आदिवासी कम्युनिटी के ऊपर किस तरह से अत्याचार हुआ थे, किस प्रकार से उस सबके गलत डायरेक्शन में लेवल जाता है, किस प्रकार से उस सबके ऊपर पॉलिटिसाइज हुआ थे, तो इके रीज़न का अलग है और केकर वजह से हुआ थे। लगे कि हमनी के आइज के डेट में जोन ठू हमनी के यंग टैलेंट हैं, जिस प्रकार से मन उभर के आवत हैं और इठू हमनी के लगिन ऑब्वियसली एक प्राउड मोमेंट लगे कि जिस प्रकार से हमनी एक क्रिटिसिज्म से गुजरात रही कुछ साल पहले की आदिवासी कम्युनिटी लिटरेसी रेट में एकदम सबसे लोएस्ट में है ऑल ओवर असम में, लेकिन सच्चाई ठू नहीं लगे, सच्चाई कुछ और रहे। चीज़ के हमेशा दबाल जाए है, छुपाल जाए है और आदिवासी कम्युनिटी से आवल जितना भी टैलेंट मन के हमेशा प्लेटफॉर्म देवाल नहीं जाए है। वो हरेक टैलेंट के लेके अपन राय के रखे खोजाता हो, जेकर वजह से शायद आने वाला समय में उमन के ई लीडरशिप ठू मिली या उ सब लीड करके ऑल ओवर असम में जितना आदिवासी मोर देन 1 करोड़ हैं, उमन के लीड करबेन। लेकिन प्रेजेंटली एखन उ सब किस प्रकार से लीड हुआ थे उस लीडरशिप के अंडर में, वो चीज़ में हमनी के थोड़ा सा ध्यान दे का है। अगर हमनी देखे के जाबो आइज जिस प्रकार से आइज कहीं ना कहीं हमनी गिने के जाबो होले, शायद हमनी के पता भी नहीं चली कि कितना संगठन बनाला है आइज आदिवासी कम्युनिटी से निकल के, लेकिन उस प्रकार से उस सबके वो प्लेटफॉर्म के देवे के नहीं पारा थे जहाँ नहीं कि वो सब आगे बढ़े के पारबेन। तो उस सबके टैलेंट के कोनो मतलब नहीं हुआ थे वहाँ किस केखन उ। और एक चीज़ मैं भी क्लियर कर रखे जौन कि जितना भी लीडर्स प्रेजेंट में हैं, वो सब कोनो चाहे लीडर्स हो, चाहे उमन। पॉलिटिशियंस हो, परमानेंट नहीं लगेन। केखनो नहीं ले केखनो उ सबके जगह उ सबके खाली करे के लगी और जखन खाली होई, सेखन उ जगह के लेगी? हमनी तो ऐसा कोनो एक ठो ई गांधी परिवार से तो नहीं लगे हमनी के जाइत कि इंदिरा गांधी मर के लग तो राहुल गांधी आवी। इस तरह से तो हमनी चलक तो नहीं पार। ऑब्वियसली हमनी के जोन था एक ठो यंग टैलेंट निकल के आए है, वही उस जगह के लेगी, लेकिन लेगल पीछे आगे कैसन चले? यहाँ एक ठो हमनी के पॉइंट मिला थे कि कहले कि हमनी देखे पावा थी, प्रेजेंट में जिस तरह से हमनी के लीडर्स मन, मोई एक ठो इंडिविजुअल ऑर्गेनाइजेशन के यहाँ मोई पॉइंट आउट करके नहीं कहा, तो ऑल ओवर असम में जितना भी हमनी के आदिवासी समाज से ऑर्गेनाइजेशन बन है, उमन उस सारा लीडर्स के मैं यहाँ इंक्लूड कराता हूँ। जिस तरह से उमन एखन लीड करके लेगा थे, जोन डायरेक्शन में लेगा थे या जोन मोटो के पाइक लगिन हमनी के आगे बढ़ाते हैं, लेकिन ओहे बीच में एखन हमनी के जोन ठो यंग टैलेंट है, उ सबके पीछे पीछे जात हैं। अगर जेखन उ सबके पीरियड खत्म हो जाए, उ लीडरशिप खत्म हो जाए, सेखन खाली होबेन, तो एहे टैलेंट तो जाके वहाँ बैठी और बैठल पीछे ई कैसन आगे लेके जाई कम्युनिटी के? ऑब्वियसली जैसा नी सीख के अलग, जैसा नी देख के अलग, वही चीज़ के रिपीट करी। और ई चीज़ तो यदि हमनी के समाज में बार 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 रिपीट होई नी, केखनो हमनी के आदिवासी कम्युनिटी के सक्सेस नहीं मिली और जेन की बर्थ राइट है हमनी के एसटी, उकर में भी बहुत फर्क पड़ी। इस चीज़ के आज देखे गेले कहीं ना कहीं हमनी जाना थी, जिस प्रकार से इतना एक ठो बड़का मेजोरिटी के टुकड़ा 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 करके आज बैठ दिहन। इठू सिर्फ पॉलिटिशियंस के द्वारा नहीं बांटल है, इठू हमनी के ऑर्गेनाइजेशंस के द्वारा भी बांटला है। आज हमनी के समाज जिस तरह से टुकड़ा टुकड़ा करके बैठेन और जिस प्रकार से उके रिप्रेजेंट करत हैं, उकर में कहाँ सीखे के मिली? किसुमान हमनी के देखे के पावा थी कि हमनी के जे वेल एजुकेटेड, हाईली एजुकेटेड छवा मन आवत हैं, लेकिन उ सबके कोनो प्लेटफॉर्म नहीं मिला थे। उ सब जाना थे कि अगर हमनी इस सब के पीछे जाबे तो हमनी के लाइफ स्पॉइल है, खत्म है। से ले उमन निकल के आई जाते हैं और बाहर कोनो प्राइवेट सेक्टर में सेटल होके हुआ जॉब करके उमन अपन लाइफ की गुजरात हैं। लेकिन उकर में घाटा के कर रही हैं? हमनी इतना एक भाल यंग टैलेंट के यदि वहाँ कोनो एक प्लेटफॉर्म देवे के नहीं पार के उके हमनी इसने छोड़ देती और उ समाज के छोड़ के बाहर आके एक प्राइवेट सेक्टर में अपन लाइफ के जिया थे, तो उकर में घाटा के कर है? आने वाला समय में तो आज जे प्रेजेंट में है, उमन तो पूरा परमानेंट नहीं रहबेन, उ सब नहीं चलाबेन पूरा संगठन के। और कहीं ना कहीं हमनी पॉलिटिशियन भी हमनी के ओहे एक ठुए एमपी या एक ठुए एमएलए तो परमानेंट नहीं लगे। हमनी के ओहे मन निकल के आबेन, उस सब के काले प्लेटफॉर्म नहीं मिला थे। उस सब के मिले के चाहिए होले है आने वाला समय जो नेक्स्ट जनरेशन है, वहाँ सुधार हुई। और मैं तो एक ठो चीज मैं क्लियर कर देख चाहे ना, इकर में आई जितना भी हमनी के हजारों ऑर्गेनाइजेशन है नी, सबके आइडियोलॉजी, सबके विचारधारा एक होई के रही और एक होई के एक जगह स्टैंड होबे नी, मैं तो इतना बिलीव करो ना और शायद मैं लिख के भी देख पारो ना, ये एसटी लागिन आज हमनी के बीच में हजारों आदिवासी कम्युनिटी से आदमी शहीद हो गेलन। हजारों ऐसा यंगस्टर्स मन जाई के कहीं ना कहीं अपन संगठन के पीछे जाके अपन लाइफ के खत्म कर दिलन। ऐसा हजारों धरना धराल गेलक, हजारों मेमोरेंडम सबमिट करल गेलक नहीं। जोन दिन एक जगह यूनाइटेड होके खड़ा होबेन, वो दिन हमनी के कोनो धरना के जरूरत नहीं लगी, कोनो पार्लियामेंट के जरूरत नहीं लगी। सरकार खुद आई के कही कि लेवा तो हनी एसटी, काले कि उके हमनी के समाज से मतलब नहीं के, आदिवासी कम्युनिटी से मतलब नहीं के, उके मेजोरिटी से मतलब है। यार, पॉलिटिशियंस मन हमेशा मेजोरिटी के यूज करें और जिस प्रकार से आज हमनी के इनइक्वलिटी हुआ थे आदिवासी समाज के, ऑब्वियसली आज कोनो भी एक आसामीज पॉलिटिशियंस या कोनो भी हमनी के बोडो समाज के पॉलिटिशियंस मन एक केखनो नहीं चाहबेन कि इमन से एक जगह मेजोरिटी होके खड़ा हो। इमन केखनो नहीं चाहबेन। से कार लागिन अलग अलग ऑर्गेनाइजेशन मन के उस सब उत्साह दी के, उस सब के एक ठो मिसगाइड करके, उस सब के जबरदस्ती अपने के और मतलब कहीं तरह का लालची दे के, उस सब के उमन ई लालच के द्वारा हमनी के समाज में टुकड़ा टुकड़ा करके उ सब हमनी के इस तरह से बिखराई दी हैं। इठू सवाल आइज कर नहीं लगे। आइज हमनी जैसन भी आई, शायद हमनी कहीं ना कहीं जाके अपन लाइफ के जिया थी, लेकिन आने वाला समय में कहाँ हुई हमनी के जाए? आज 24 एक तो एसटी के पीरियड रहल 22 साल के, आज 24 साल होते कोनो एक पॉजिटिव रिस्पॉन्स नहीं पाई। हमेशा हेठू रहल कि आज एक तो बीजेपी सरकार रहे तो बीजेपी सरकार के सपोर्ट कर के हमनी लास्ट में का होल, अगर ई नहीं देलक तो उकर पीछे हमनी कांग्रेस के सपोर्ट करा थी, फिर कांग्रेस के खत्म हो जाए, फिर बीजेपी के सपोर्ट करा थी। ई चीज तो रिपीट हुआ थे हमनी के समाज में। अगर ई चीज तो कंटिन्यू रही, हमनी के आने वाला पीढ़ी के का हुई, उस सब के भविष्य का हुई, किस तरह? और जिस तरह से एखन हमनी के आदिवासी कम्युनिटी से आदमी मन उभर के आए हनी, जिस तरह से हमनी देखे के पावा थी, आइज एक ठो कोनो भी कम्युनिटी से एक ठो यंग टैलेंट के चाहे वो। फिल्म इंडस्ट्री से हो, चाहे वो मीडिया हो, चाहे वो म्यूजिक हो, चाहे वो इकोनॉमिक हो, कोनो भी सेक्टर से उठाई के नहीं एक ठो नेशनल लेवल में खड़ा करके उके यदि पूरा नेशन के रिप्रेजेंट करत है होले, उकेर द्वारा लाखों इंस्पिरेशन होए के आदमी मान उकेर हिसाब, उकेर रकम बने खोजेन, उकेर रकम सोच के अपन विचार के बदलाई के अमन आगे बढ़े खोजे ना। लेकिन हमने देखा थी, आइज चाहे कोनो फिल्म में हो या म्यूजिक में हो, आइज आसामीज कम्युनिटी से हमने देखे पवा थी, वो सब पूरा इंडिया के रिप्रेजेंट करा थे ना। वो सब कहाँ से पहुंचा थे, किस तरह पहुंचा थे ना? ऐसा थोड़ी कि वहाँ ऑडिशन दे के पहुंचाते ना। इठू गलत फहमी लगे हमने के। उमन ऑब्वियसली वो जे बड़का बड़का लीडर्स हैं, उस सब के पावर के यूज करा थे और वो बड़का बड़का लीडर्स मान हमने के पॉलिटिशियन मान के प्रेशराइज करें, प्रेशराइज करके वो प्लेटफॉर्म तक वो सब दिलवात हैं। आइज एक ठो पहचान मिल जाए, आइज एक ठो यदि आदिवासी कम्युनिटी से एक ठो इंडिया के रिप्रेजेंट करके खड़ा होले जे पूरा उकेर परिवार के यार उकेर कोनो रिश्तेदार के हुआ इथी नहीं होल, आइडेंटिटी नहीं मिलेल। वो पूरा समाज के आइडेंटिटी के रिप्रेजेंट करत है कि हाँ, हम मोई ई कम्युनिटी से आई के मोई आइज ई जगह, ई लेवल में पहुँच के मोई अपन जाइत के रिप्रेजेंट करत हो, अपन देश के रिप्रेजेंट करत हो। लेकिन इस प्रकार से उस सबसे बिल्कुल नहीं हुआ। उस सबसे हमेशा इनजस्टिस हुई है इस चीज़ के लिए। और हम मोई बिलीव करो ना, अगर हमनी के पॉलिटिशियंस मन वाकई में वो सब के पॉजिटिव सेंटिमेंट है जाइत के प्रति, या हमनी के लीडर्स जे भी एखन अगुवाई के आए हैं और लीड करत हैं, पूरा आदिवासी कम्युनिटी के आसाम में रिप्रेजेंट करत हैं, वो सब वाकई में यदि वो सब के भी पॉजिटिव सेंटिमेंट है तो वो सब वाकई वो सब के एक प्लेटफॉर्म बनाए के देবেन और प्रायोरिटी देবেन अपन जाइत के। सबसे बड़ी बात जे अपन जाइत के फास्ट प्रायोरिटी दे के वो सब आगे बढ़ के अपन समाज के अगुवाई करते हुए चलबेन। आज हमरे आसाद एलियंस कमेटी के पब्लिक ओपिनियन ली के एक ठो बैठकी बैठी और ये बात के बात करे खोजती और मन रखे खोजती कि आशा आज 24 साल हो गया हमनी आशा कर जन्म होल, लेकिन 24 साल में हमनी का पाली, का देखली, वो चीज़ के विषय में हमने थोड़ा सा बात करे खोजिला और सबके बीच में रखे खोजिला। इससे पहले हमने के प्रेसिडेंट सेक्रेटरी ऑलरेडी और मन अपन बहुमूल्य वक्तव्य रखला है और मन दिख पाबा। फिर भी मैं एज ए एडवाइज़र थोड़ा सा मैं अपन विचार के भी रखे खोजो ना। सबसे पहले हमनी देख जांचे का है हमनी अपने आप के कि हमनी आशा संगठन जन्म हुआ 24 साल हुआ पीछे भी आशा हमने के कहाँ तक ली के पहुँचला और हमरे के आशा का देला और हमने आशा से का पाली। हमरे के अपने आप के हर एक जन व्यक्ति के सवाल करे के है अपने आप में कि हमने का चीज़ पाली, का चीज़ गवा ली। आज अगर देखबे होले हमने 24 साल में पाए में तो बहुत कुछ पाली भी और नहीं भी पाली। और मेजरली हमने पाली तो का पाली? आशा दुई भाग हुआ है पाली और कोनो तो नहीं पाली। आज आसाम कर सब आदिवासी ऑर्गेनाइजेशन मन कोशिश करते हैं कि आशा एक ठो हुई जाओ का, एक ठो हुई जाओ का। सही रकम हमारा आशा दिल्ली कमेटी भी बहुत बार कोशिश करला कि आशा संगठन ठू जेठू दुई दुई भाग हुई रही है, उठे जल्द से जल्द ठीक हो जाओगा। सभी चाहते रहली, हमने भी कोशिश कर ले और मन भी कोशिश कर ले, फिर भी नहीं होला। अफसोस कर बात है कि नहीं हुआ थे और कोशिश करे जरूरी भी है हमनी के और हमनी करते रह और हमनी दुयो पुख होके आशा दिल्ली कमेटी हुई के अनुरोध करे खुशीला कि जल्दी से जल्दी इस दुश्मनी के, इस झगड़ा के ख़त्म करा और एक प्लेटफॉर्म में आवा, एक छतरी के नीचे आवा। कारण हमनी कर आफ्टर ऑल हमनी कर गोल, एक मकसद हमनी कर सब कर एक ही है। काहे हमने अलग अलग हुई के लड़बई? हमने एक हुई के लड़बई तो जरूर हमने एक दिन हमनी कर मकसद के पूरा करे परबई और हमनी कर गोल के अचीवमेंट करे परबई। आज 15 ठा संगठन बनाए के कोनो फायदा नहीं हुई अगर हमनी अपन बीच में यदि यूनिफिकेशन नहीं रही और नहीं रहे के चक्कर में तो सरकार हमनी के विभाजन करे कराथे और हमनी कहीं ना कहीं सरकार के जेटा चाल, वो चाल में हमनी फंसते जाते दल दल के तरफ। कोई भी सरकार आसाम में आवा थे, वो कभी आदिवासी के उन्नति नहीं चाहते और आदिवासी के मांग के पूरा नहीं करा थे। हर कोई सरकार आवेला, एक हमनी के वादा पे वादा करके देवेला कि हमनी के सरकार बानी होले हमनी आदिवासी के जेटा मूल डिमांड, मांग, ओके हमनी जरूर पूरा करबे बोल के बोले ना। लेकिन वो बोलालटा बोलले रह जाला और कोनो नहीं होल। जैसे हमनी के प्रेसिडेंट सेक्रेटरी पहले भी बोल के गेला है कि हजारों हजारों का उका से ज़्यादा लाखों में हमने मेमोरेंडम दिली, लाखों जगह हमने धरना दिली, लाखों जगह हमने। मीटिंग कर ली, लेकिन ओकर विनिमय में का पाली? कोनो नहीं पाली। आज तक अगर बहुत गहराई से सोचबई होले, हमनी कोनो नहीं पाही। हमनी के मेन डिमांड ही पूरा नहीं है, तो इसका मतलब हमनी कोनो नहीं पाही। आज हमनी के छोटे छोटे चीज़ के दी दिले जे हमनी जे चुपे रहबो, এটা बात ना लगे। हमनी के मेन जेटा पावे के इच्छा है बा, जेटा हमनी के टारगेट है, जे चीज़ के हमनी अचीवमेंट करे हो जाती, ओकर से तो हमनी बहुत दूर ही एखन। तो हमनी आशा दिल्ली सर कमेटी हुई के रउआ सब मन के अनुरोध करेला और सब डिस्ट्रिक्ट कमेटी मन के भी अनुरोध करेला कि इस आशा के यूनिफिकेशन करे के लगी सब कोई आवा है जुड़ के और मन के विनती प्रार्थना करा कि आज त्योहार ऊपरे वह हमनी जे मन लीडर बनाए दी, वो माने के ऊपर आदिवासी के भविष्य है। अदरवाइज आगे आगे अगर ऐसने रही होले, शायद आदिवासी एक ना एक दिन खत्म हो जाए जरूर। और सभी कोई चाहते हैं, सब कम्युनिटी चाहते हैं कि आदिवासी के एसटी नहीं मिलो का कारण मन जाना थे हमनी के कमजोरी के। आज हमने छोटा छोटा ग्रुप में, छोटा छोटा पार्ट्स में हमनी विभाजन हो जाही। हमनी के बीच में हमने एकता नहीं की। हमनी काहे में सुन रही कि एकता में दम है। आज वो एकता के चीजटा हमनी कभी फॉलो नहीं करे पड़ा थी, कारण हमनी वो एकटा ग्रुप बोले मोए हमनी के डिसीजन राइट है, एकटा ग्रुप बोले हमनी के डिसीजन राइट है। ऐसा हमने कैसे चली? हमनी के सोचे का है, देखे का है कि हमनी कहाँ जाती और हमनी के डिमांड मन कहाँ जाते। हमनी के तो ये भी ध्यान नहीं हुआ थे ऐस कि हमनी के जेटा मेन मकसद आशा जे संगठन गठन करल रहे, का मकसद लेके गठन करल रहे, ताकि आदिवासी के प्रोटेक्शन दे पारे लगी पावी और जेटा हमनी के शोषण कराए ना, वो शोषण से हमनी बचे पर से लगिन हमनी के आशा संगठन बनाल रहे। लेकिन का हमनी वाकई में हमने उस चीज़ मन में अप्लाई करे पड़ा थी उस चीज़ मन के? वो चीज़ ठू हमनी के लीडर मन हमनी के ग्रास लेवल के और आम जनता के ऊपर अप्लाई करे पड़त है? नहीं पड़त है। काल नहीं पड़त है? क्योंकि हमनी खुद एकता में नहीं की। हमनी सरकार से उस चीज़ मन के डिमांड करे नहीं पड़त थी से लेकिन हमनी के चीज़ मन पेंडिंग रह जाते और ऐसने रही होले, शायद हमनी कभी भी आगे और 24 साल भी लड़ाई लड़बे होलो भी, शायद हमनी अपान मांग के पूरा करे नहीं पड़बई। सहेले आवाज़ सभी कोई मिल के हाथ से हाथ जोड़ाए के काम करब और आदिवासी के जाइत के जेटा मेन मकसद, मेन डिमांड एसटी के मिल के लड़ के लेवाब, नहीं तो छीन के लेवाब। जय आदिवासी, जय जोहार। मनोहर दा, मनोहर संथाल, जैन की वेस्ट बंगाल के रह के और काफ़ी समय से आशा दिल्ली आंसर कमेटी के साथ में जुड़ के है, तो मोई मनोहर दा के राय जाने चाहन कि ई मुद्दा में जोन ठो आज ई मीटिंग में मुद्दा रखल जाई है, वो मुद्दा में मनोहर दा के का राय है? सबसे पहले सबको के जोहार। आइज जे मीटिंग रखल राय रहे, ओकर में एक ठो राय अलग सबकर जे आदिवासी जाइत के एक होए जरूरी है और मैं आशा से जोड़े कर एक ठो मकसद रहे जे मैं बंगाल का रहेको, लेकिन मैं आशा से यह काम करत है आज 7-8 साल से जे यूनिटी, एकता कर लागिन, आदिवासी मन कर भलाई कर लागिन। मोके कोनो जरूरत नखे आशा से काम करे कर लागिन, लेकिन मैं काले जोड़ हूँ, काले कि हमरे देखत ही कि हर जगह आदिवासी से शोषण होवत है। आसाम, बंगाल, झारखंड, छत्तीसगढ़, कहीं देख लो, दिल्ली में भी आदिवासी से शोषण होवेला। तो हमरे कर यूनिटी अगर हमरे रहब, चाहे हियाँ रहब, चाहे बंगाल में रहब, चाहे झारखंड में रहब, चाहे आसाम में रहब, हमरे के यूनिटी जरूरी है। और आज हमरे कर का होवत है, हमरे जितना बड़का बड़का लीडर्स मन है, वो मने सब यूनिटी के केहू नहीं सोचत है। सोच अपन अपन मेन जे अथी है, मकसद कर अपन अपन पर्सनल मकसद कर लाइन काम करत है। ऐसन करल से हमरे के जाइत कर कभी भलाई नहीं होवे। अगर जाइत कर भलाई हमरे के करे का है, तो हमरे के निस्वार्थ काम करे के पड़ी। हमनी के कूलेस्ट फाइनेंशियर ठिन आई हो और मैं जाने के चाहन, एक्चुअली हमनी सब कोई जाने के चाहिए कि हमनी के फाइनेंशियर जे निकी जेखन हमनी के आशा संगठन दिल्ली में गठन होलक, से बेरा से ही हमनी के आशा संगठन में, आशा दिल्ली आंसर कमेटी में फाइनेंसर बन के एखन तक आए, तो मैं जाने के चाहन कि रौरे के का राय है ई मुद्दा में? सबको के जोहार। आज यहाँ उपस्थित हमनी के प्रेसिडेंट, सेक्रेटरी और सभी एग्जीक्यूटिव मेंबर मन के मोर बार से और एक बार हार्दिक जोहार। तो हमनी आज यहाँ विशेष मुद्दा लेके आज हमनी एकटा वीडियो कॉन्फ्रेंस में एकटा मीटिंग रख रही, तो बहुत अच्छा लगलक। जो हमनी आज जो मुद्दा में हमनी बात कर ली, वो मुद्दा मन बिल्कुल सही लगे और हम मोय इकर में सहमत हो। हमनी के प्रेसिडेंट, सेक्रेटरी, हमनी के एडवाइज़र इकर में जो भी आगे बोल के गेलें, वो बात मन बिल्कुल सही लगे और। हमनी आशा दिल्ली एनसीआर हुई के हमनी बहुत बार हमनी कोशिश कर ली कि दोनों ए ग्रुप और बी ग्रुप के हमनी मिलाए के लगिन। हमनी यहाँ दिल्ली में धरना के द्वारा या तो हमनी करम के द्वारा हमनी के उमन के इनवाइट कर ली दोनों ग्रुप के, लेकिन हमेशा कभी एक ग्रुप आवेला तो एक ग्रुप नहीं आवेला। तो हमनी बहुत बार हमनी ऐसे कोशिश कर ली उमन के एक करे के लिए, लेकिन हमनी सफलता नहीं होली। और आसाम में भी हमनी देखली, हमनी जानीला कि वहाँ भी बड़का, बहुत बड़का बड़का आदमी मन उमन के गुवाहाटी में जब मीटिंग होवेला, उमन की इनवाइट करे ना दोनों ग्रुप के, तो वहाँ भी हमेशा दिखिला हमनी एक ग्रुप आवेला, एक ग्रुप नहीं आवेला। तो इकर कारण का है? आज तलुक हमनी इकर माने का वजह है कि हमनी आज तलुक हमनी जाने नहीं पाई रही कि का वजह से ये मतलब इमन अलग अलग होलाए और अलग अलग हुई कि इमन अपना काम करात हैं। तो हमनी के एक टाइम मकसद है कि हमनी हम एक साथ हुई कि हमनी काम करबोई, हमनी तभी हमनी के आदिवासी जाइत मन के हमनी आगे बढ़ाए के लिए पारबोई। यदि हमनी हेर काम हमनी अलग अलग अपना स्वार्थों के लगिन काम करते रहबोई बोले हमनी अपना जाइत के हमनी के आदिवासी मन के हमनी आगे कैसन बढ़ाए के लेगबोई? तो हमनी के एक टाइम मकसद है कि हमनी दुयो ग्रुप एक होबोई और जो हमनी के मेन मकसद है हमनी के एसटी, जो हमनी के एसटी डिमांड लगे। तो हमनी जब तक हमनी एक नहीं होबोई, हमनी एसटी के लगिन कैसन लड़बोई? हमनी एखन हमनी खाली ए ग्रुप और बी ग्रुप में हमनी लड़ते रही। जब तक हमनी एक नहीं होबोई तो हमनी के जो डिमांड है, वो डिमांड में हमनी कभी सफलता नहीं पाबोई। बस इतना ही मोर बोले के रहे।